जवन भौजाई देवर के बियाह नहीं के होखे देत आ जवन भौजाई अपना देवरानी के घर में रहे नहीं के देत तो वो देवर के आंख में लाड़ पेलाइल बा। वो देवर के आंख से दिमाग से नहीं के समझ में आवत जे हमर जिंदगी खराब करतिया कि हमर भौजाई बनावतिया। उ तो अपन बाल बच्चा पैदा कैलक, उ तो अपन आगे माहे उम्मीदवार करतिया आ तोहरा बाल बच्चा ना भल तू तो निर्वंश बन के रहब तो कोई ओकरे लाड़ के लाशा बन के रही कमा कमा ओकरे के खियाई आ जिंदगी भर ओकरा पीछे पीछे घूमी तोरा के नौकर बना के रखी नौकर। इ देवर लोग ला कहानी बा। जिन जिन भौजाई के चक्कर में रहत अटे लोग नु अपन बियाह कर लो, अपन घर बसाव लोग, तहनी के बाल बच्चा होई तो हनियों के बढ़िया पहलुआ चली। ठीक बा। जहिया जवान दे बा कमा के दे तार लो तो भौजाई तहनी के पूछा तारी सन आ जहिया तहनी के उम्र गिरी जहिया तहनी ना कमा लगी तहिया तहनी के मेहरारू बाल बच्चा तहनी के कामे आई। अगर